विभोस्य वेङ्कटपतेर्विष्णोः परां प्रेयसी तद्वक्षस्थलनित्यवासरसिकां तत्क्षान्तिसंवर्धिनी पद्मालङ्कृतपाणिपल्लवयुगां पद्मासनस्थां श्रियं वात्सल्यादिगुणोज्ज्वलां भगवती
सर्वसम्बद्धानां भक्तजनानां सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयभय आजुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं राजराष्ट्राभिवृद्ध्यर्थं श्री पद्मावती महालक्ष्म्याः दिव्यचरणारविन्दयोः सहस्रनामार्चन कुङ्कुमार्चन पूजाञ्च करिष्ये। कान्तस्थे पुरुषोत्तमः फणिपतिः शय्यासनं वाहनं वेदात्मा विहगेश्वरो यवनिका माया जगन्मोहिनी ब्रह्मेशादिसुरव्रजः सदयितः त्वद्दासदासी गणः श्रीरित्येव च नाम ते भगवती ब्रूमः कथं त्वां वयम्। ॐ श्रीमते श्रीकेशवाय नमः। ॐ नारायणाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ गोविन्दाय नमः। ॐ विष्णवे नमः। ॐ मधुसूदनाय नमः। ॐ त्रिविक्रमाय नमः। ॐ वामनाय नमः। ॐ श्रीधराय नमः। ॐ हृषीकेशाय नमः। ॐ पद्मनाभाय नमः। ॐ दामोदराय नमः। ॐ श्रीं श्रियै नमः। श्रीं श्रियै नमः। ॐ नित्यागतायै नमः। ॐ नित्यागतायै नमः। ॐ अनन्तनित्यायै नमः। ॐ अनन्तनित्यायै नमः। ॐ नन्दिन्यै नमः। ॐ नन्दिन्यै नमः। ॐ जनरञ्जन्यै नमः। ॐ जनरञ्जन्यै नमः। ॐ नित्यप्रकाशिन्यै नमः। ॐ नित्यप्रकाशिन्यै नमः। ॐ स्वप्रकाशस्वरूपिण्यै नमः। ॐ स्वप्रकाशस्वरूपिण्यै नमः। ॐ महालक्ष्म्यै नमः। ॐ महालक्ष्मी नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महाकन्यायै नमः। ॐ महाकन्यायै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ भोगवैभवसन्धात्र्यै नमः। ॐ भोगवैभवसन्धात्र्यै नमः। ॐ भक्तानुग्रहकारिण्यै नमः। ॐ भक्तानुग्रहकारिण्यै नमः। ॐ ईशावास्यायै नमः। ॐ ईशावास्यायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ महादेव्यै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ हृल्लेखायै नमः। ॐ हृल्लेखायै नमः। ॐ परमायै नमः। ॐ परमायै नमः। ॐ शक्तये नमः। ॐ शक्तये नमः। ॐ मातृकाबीजरूपिण्यै नमः। मातृकाबीजरूपिण्यै नमः। ॐ नित्यानन्दायै नमः। ॐ नित्यानन्दायै नमः। ॐ नित्यबोधायै नमः। ॐ नित्यबोधायै नमः। ॐ नादिन्यै नमः। ॐ नादिन्यै नमः। ॐ जनमोदिन्यै नमः। ॐ जनमोदिन्यै नमः। ॐ सत्यप्रत्ययिन्यै नमः। ॐ सत्यप्रत्ययिन्यै नमः। ॐ स्वप्रकाशात्मरूपिण्यै नमः। ॐ सत्यप्रकाशस्वरूपिण्यै नमः। ॐ त्रिपुरायै नमः। ॐ त्रिपुरायै नमः। ॐ भैरव्यै नमः। ॐ भैरव्यै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ विद्यायै नमः। ॐ हंसायै नमः। ॐ हंसायै नमः। ॐ वागीश्वर्यै नमः। ॐ वागीश्वर्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ वाग्देव्यै नमः। ॐ महारात्र्यै नमः। ॐ महारात्रे नमः। ॐ कालरात्र्यै नमः। ॐ कालरात्रे नमः। ॐ त्रिलोचनायै नमः। ॐ त्रिलोचनायै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ भद्रकाल्यै नमः। ॐ कराल्यै नमः। ॐ कराल्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ महाकाल्यै नमः। ॐ तिलोत्तमायै नमः। ॐ तिलोत्तमायै नमः। ॐ काल्यै नमः। ॐ काल्यै नमः। ॐ करालवक्त्रान्तायै नमः। ॐ करालवक्त्रान्तायै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ कामाक्ष्यै नमः। ॐ कामदायै नमः। ॐ कामदायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ शुभायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ चण्डरूपेशायै नमः। ॐ चण्डरूपेशायै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ चक्रधारिण्यै नमः। ॐ चक्रधारिण्यै नमः। ॐ त्रैलोक्यजनन्यै नमः। ॐ त्रैलोक्य
त्रैलोक्यजनन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ त्रैलोक्यविजयोत्तमायै नमः त्रैलोक्यविजयोत्तमायै नमः ॐ सिद्धलक्ष्म्यै नमः ॐ सिद्धलक्ष्म्यै नमः ॐ मोक्षलक्ष्म्यै नमः ॐ मोक्षलक्ष्म्यै नमः ॐ प्रसादिन्यै नमः ॐ प्रसादिन्यै नमः ॐ उमायै नमः ॐ उमायै नमः ॐ भगवत्यै नमः ॐ भगवत्यै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ ऐन्द्रियै नमः ॐ ऐन्द्रियै नमः ॐ दाक्षायण्यै नमः ॐ दाक्षायिन्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवायै नमः ॐ प्रत्यङ्गिरायै नमः ॐ प्रत्यङ्गिरायै नमः ॐ धरायै नमः ॐ धरायै नमः ॐ वेलायै नमः ॐ वेलायै नमः ॐ लोकमात्रे नमः ॐ लोकमात्रे नमः ॐ हरिप्रियायै नमः ॐ हरिप्रियायै नमः ॐ पार्वत्यै नमः ॐ पार्वत्यै नमः ॐ परमायै नमः ॐ परमायै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ ब्रह्मविद्याप्रदायिन्यै नमः ॐ ब्रह्मविद्याप्रदायिन्यै नमः ॐ अरूपायै नमः ॐ अरूपायै नमः ॐ बहुरूपायै नमः ॐ बहुरूपायै नमः ॐ विरूपायै नमः ॐ विरूपायै नमः ॐ विश्वरूपिण्यै नमः ॐ विश्वरूपिण्यै नमः ॐ पञ्चभूतात्मिकायै नमः ॐ पञ्चभूतात्मिकायै नमः ॐ वाण्यै नमः ॐ वाण्यै नमः ॐ परायै नमः ॐ परायै नमः ॐ परमात्मिकायै नमः ॐ परमात्मिकायै नमः ॐ कालिकायै नमः ॐ कालिकायै नमः ॐ पञ्चिकायै नमः ॐ पञ्चिकायै नमः ॐ वाग्मिन्यै नमः ॐ वाग्मिन्यै नमः ॐ हविषे नमः ॐ हविषे नमः ॐ प्रत्यधिदेवतायै नमः ॐ प्रत्यधिदेवतायै नमः ॐ देवमात्रे नमः ॐ देवमात्रे नमः ॐ सुरेशानायै नमः ॐ सुरेशानायै नमः ॐ वेदगर्भायै नमः ॐ वेदगर्भायै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ धृत्यै नमः ॐ धृत्यै नमः ॐ सङ्ख्यायै नमः ॐ सख्यायै नमः ॐ जातये नमः ॐ जातये नमः ॐ क्रियाशक्त्यै नमः ॐ क्रियाशक्त्यै नमः ॐ प्रकृत्यै नमः ॐ प्रकृत्यै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ मह्यै नमः ॐ मह्यै नमः ॐ यज्ञविद्यायै नमः ॐ यज्ञविद्यायै नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ गुह्यविद्यायै नमः ॐ गुह्यविद्यायै नमः ॐ विभावर्यै नमः ॐ विभावर्यै नमः ॐ ज्योतिष्मत्यै नमः ॐ ज्योतिष्मत्यै नमः ॐ महामात्रे नमः ॐ महामात्रे नमः ॐ सर्वमन्त्रफलप्रदायै नमः ॐ सर्वमन्त्रफलप्रदायै नमः ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ हृदयग्रन्थिभेदिन्यै नमः हृदयग्रन्थिभेदिन्यै नमः ॐ सहस्रादित्यसङ्काशायै नमः सहस्रादित्यसङ्काशायै नमः ॐ चण्डिकायै नमः ॐ चन्द्रिकायै नमः चन्द्ररूपिण्यै नमः ॐ चन्द्ररूपिण्यै नमः ॐ गायत्र्यै नमः ॐ गायत्र्यै नमः ॐ सोमसम्भूत्यै नमः ॐ सोमसम्भूत्यै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ प्रणवात्मिकायै नमः ॐ प्रणवात्मिकायै नमः ॐ शाङ्कर्यै नमः ॐ शाङ्कर्यै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ ब्राह्म्यै नमः ॐ ब्राह्म्यै नमः ॐ सर्वदेव नमस्कृतायै नमः ॐ सर्वदेव नमस्कृतायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ सेव्यायै नमः ॐ सेव्यायै नमः ॐ कुबेराक्ष्यै नमः ॐ कुबेराक्ष्यै नमः ॐ करवीरनिवासिन्यै नमः ॐ करवीरनिवासिन्यै नमः ॐ जयायै नमः ॐ जयायै नमः ॐ विजयायै नमः ॐ विजयायै नमः ॐ जयन्त्यै नमः ॐ जयन्त्यै नमः ॐ अपराजितायै नमः ॐ अपराजितायै नमः ॐ कुब्जिकायै नमः ॐ कुब्जिकायै नमः ॐ कालिकायै नमः ॐ कालिकायै नमः ॐ शास्त्र्यै नमः ॐ शास्त्र्यै नमः ॐ वीणापुस्तकधारिण्यै नमः वीणापुस्तकधारिण्यै नमः ॐ सर्वज्ञशक्तये नमः ॐ सर्वज्ञशक्तये नमः ॐ
ॐ श्रीशक्तये नमः ॐ श्रीशक्तये नमः ॐ ब्रह्म विष्णु शिवात्मिकायै नमः ॐ ब्रह्म विष्णु शिवात्मिकायै नमः ॐ इडापिङ्गलिका मध्यमृणाली तन्तुरूपिण्यै नमः ॐ पिङ्गलिका मध्यमृणाली तन्तुरूपिण्यै नमः ॐ यज्ञेशान्यै नमः ॐ यज्ञेशान्यै नमः ॐ प्रथायै नमः ॐ प्रथायै नमः ॐ दीक्षायै नमः ॐ ईक्षायै नमः ॐ दक्षिणायै नमः ॐ दक्षिणायै नमः ॐ सर्वमोहिन्यै नमः ॐ सर्वमोहिन्यै नमः ॐ अष्टाङ्गयोगिन्यै नमः ॐ अष्टाङ्गयोगिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ निर्बीजध्यानगोचरायै नमः ॐ निर्वेदध्यानगोचरायै नमः ॐ सर्वतीर्थस्थितायै नमः ॐ सर्वतीर्थस्थितायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ सर्वपर्वतवासिन्यै नमः ॐ सर्वपर्वतवासिन्यै नमः ॐ वेदशास्त्रप्रमायै नमः ॐ वेदशास्त्रप्रमाणै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ षडङ्गादिपदक्रमायै नमः ॐ षडङ्गादिपदक्रमायै नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवायै नमः ॐ धात्र्यै नमः ॐ धात्र्यै नमः ॐ शुभानन्दायै नमः शुभानन्दायै नमः ॐ यज्ञकर्मस्वरूपिण्यै नमः ॐ यज्ञकर्मस्वरूपिण्यै नमः ॐ व्रतिन्यै नमः ॐ प्रतिन्यै नमः ॐ मेनकायै नमः ॐ मेनकायै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ ब्रह्माण्यै नमः ॐ ब्रह्माण्यै नमः ॐ ब्रह्मचारिण्यै नमः ॐ ब्रह्मचारिण्यै नमः ॐ एकाक्षरपरायै नमः ॐ एकाक्षरपरायै नमः ॐ तारायै नमः ॐ तारायै नमः ॐ भवबन्धविनाशिन्यै नमः भवबन्धविनाशिन्यै नमः ॐ विश्वम्भरधरायै नमः ॐ विश्वम्भरधरायै नमः ॐ धारायै नमः ॐ धारायै नमः ॐ निराधारायै नमः ॐ निराधारायै नमः ॐ अधिकस्वरायै नमः ॐ अधिकस्वरायै नमः ॐ राकायै नमः ॐ राकायै नमः ॐ गुह्यै नमः ॐ गुह्ये नमः ॐ अमावास्यायै नमः ॐ अमावास्यायै नमः ॐ पूर्णिमायै नमः ॐ पूर्णिमायै नमः ॐ अनुमत्यै नमः ॐ अनुमत्यै नमः ॐ द्युतये नमः ॐ युतये नमः ॐ सिनीवाल्यै नमः ॐ सिनीवाल्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवायै नमः ॐ अवस्यायै नमः ॐ अवस्यायै नमः ॐ वैश्वदेव्यै नमः ॐ वैश्वदेव्यै नमः ॐ पिशङ्गिलायै नमः ॐ पिशङ्गिलायै नमः ॐ पिप्पलायै नमः ॐ पिप्पलायै नमः ॐ विशालाक्ष्यै नमः ॐ विशालाक्ष्यै नमः ॐ रक्षोघ्न्यै नमः ॐ रक्षोघ्ने नमः ॐ वृष्टिकारिण्यै नमः ॐ वृष्टिकारिण्ये नमः ॐ दुष्टविद्राविण्यै नमः ॐ दृष्टविद्यारिण्ये नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ॐ सर्वोपद्रवनाशिन्यै नमः ॐ शारदायै नमः ॐ शारदायै नमः ॐ शरसन्धानायै नमः ॐ शरसन्धानायै नमः ॐ सर्वशस्त्रस्वरूपिण्यै नमः ॐ सर्वशस्त्रस्वरूपिण्यै नमः ॐ युद्धमध्यस्थितायै नमः ॐ युद्धमध्यस्थितायै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वभूतप्रभञ्जन्यै नमः ॐ सर्वभूतप्रभञ्जन्यै नमः ॐ अयुद्धायै नमः ॐ अयुद्धायै नमः ॐ युद्धरूपायै नमः ॐ युद्धरूपायै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शान्तस्वरूपिण्यै नमः ॐ शान्तस्वरूपिण्यै नमः ॐ गङ्गा सरस्वती वेणी यमुना नर्मदापदायै नमः ॐ गङ्गा वेणी यमुना नर्मदापदाङ्गाय नमः ॐ समुद्रवसनावासायै नमः ॐ समुद्रवसनावासायै नमः ब्रह्माण्डश्रेणिमेखलायै नमः ॐ ब्रह्माण्डश्रेणिमेखलायै नमः ॐ पञ्चवक्त्रायै नमः ॐ पञ्चवक्त्रायै नमः ॐ दशभुजायै नमः ॐ दशभुजायै नमः ॐ शुद्धस्फटिकसन्निभायै
नमः ॐ शुद्धस्फटिकसन्निभायै नमः रक्तायै नमः ॐ रक्तायै नमः कृष्णायै नमः ॐ कृष्णायै नमः सीतायै नमः ॐ सीतायै नमः पीतायै नमः ॐ पीतायै नमः सर्ववर्णायै नमः ॐ सर्ववर्णायै नमः निरीश्वर्यै नमः ॐ निरीश्वर्यै नमः कालिकायै नमः ॐ कालिकायै नमः चक्रिकायै नमः ॐ चक्रिकायै नमः देव्यै नमः ॐ देव्यै नमः सत्यायै नमः ॐ सत्यायै नमः वटुकास्थितायै नमः ॐ वटुकास्थितायै नमः तरुण्यै नमः ॐ तरुण्यै नमः वारुण्यै नमः ॐ वारुण्यै नमः नार्यै नमः ॐ नार्यै नमः ज्येष्ठादेव्यै नमः ॐ ज्येष्ठादेव्यै नमः सुरेश्वर्यै नमः ॐ सुरेश्वर्यै नमः विश्वम्भरधरायै नमः ॐ विश्वम्भरधरायै नमः ॐ कर्त्र्यै नमः ॐ कर्त्रे नमः ॐ गलार्गलविभञ्जन्यै नमः ॐ गणार्गगलविभञ्जन्यै नमः ॐ सन्ध्यारात्रिदिवाज्योत्स्नायै नमः सन्ध्यारात्रिजिवाज्योत्स्नायै नमः ॐ कलाकाष्ठायै नमः ॐ कलाकाष्ठायै नमः निमेषिकायै नमः ॐ निमेषिकायै नमः ॐ उर्व्यै नमः ॐ गुरुव्यै नमः कात्यायन्यै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ शुभ्रायै नमः ॐ शुभ्रायै नमः संसारार्णवतारिण्यै नमः ॐ संसारार्णवदारिण्यै नमः कपिलायै नमः ॐ कपिलायै नमः ॐ कीलिकायै नमः ॐ कीलिकायै नमः अशोकायै नमः ॐ अशोकायै नमः मल्लिकायै नमः ॐ मल्लिकायै नमः ॐ नवमल्लिकायै नमः ॐ नवमल्लिकायै नमः देविकायै नमः देविकायै नमः ॐ नन्दिकायै नमः ॐ शान्तायै नमः शान्तायै नमः ॐ भञ्जिकायै नमः भञ्जिकायै नमः ॐ भयभञ्जिकायै नमः ॐ भयभञ्जिकायै नमः ॐ कौशिक्यै नमः ॐ कौशिक्यै नमः ॐ वैदिक्यै नमः ॐ वैदिक्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सौर्यै नमः ॐ सौर्यै नमः ॐ रूपाधिकायै नमः ॐ रूपाधिकायै नमः ॐ अतिभासे नमः ॐ अधिभासे नमः ॐ दिग्वस्त्रायै नमः दिग्वस्त्रायै नमः ॐ नववस्त्रायै नमः वस्त्रायै नमः ॐ कन्यकायै नमः कन्यकायै नमः ॐ कमलोद्भवायै नमः कमलोद्भवायै नमः ॐ श्रियै नमः श्रियै नमः ॐ सौम्यलक्षणायै नमः सौम्यलक्षणायै नमः ॐ अतीतदुर्गायै नमः दुर्गायै नमः ॐ सूत्रप्रबोधिकायै नमः प्रबोधिकायै नमः ॐ श्रद्धायै नमः श्रद्धायै नमः ॐ मेधायै नमः मेधायै नमः ॐ कृतायै नमः कृतायै नमः ॐ प्रज्ञायै नमः प्रज्ञायै नमः ॐ धारणायै नमः धारणायै नमः ॐ कान्त्यै नमः कान्त्यै नमः ॐ श्रुतये नमः श्रुतये नमः ॐ स्मृतये नमः स्मृतये नमः ॐ धृतये नमः धृतये नमः ॐ धन्यायै नमः धन्यायै नमः ॐ भूतये नमः भूतये नमः ॐ इष्ट्यै नमः इष्ट्यै नमः ॐ मनीषिण्यै नमः मनीषिण्यै नमः ॐ विरक्तये नमः विरक्तये नमः ॐ व्यापिन्यै नमः व्यापिन्यै नमः ॐ मायायै नमः मायायै नमः ॐ सर्वमायाप्रभञ्जन्यै नमः सर्वमाया प्रभञ्जन्यै नमः ॐ महेन्द्रे नमः महेन्द्रे नमः ॐ मन्त्रिण्यै नमः मन्त्रिण्यै नमः ॐ सिंह्यै नमः हे नमः ॐ इन्द्रजालस्वरूपिण्यै नमः जालस्वरूपिण्यै ॐ अवस्थात्रयनिर्मुक्तायै नमः स्थात्रे निर्मुक्तायै नमः ॐ गुणत्रयविवर्जितायै नमः त्रय विवर्जितायै नमः ॐ एषणात्रयनिर्मुक्तायै नमः त्रय निर्मुक्तायै ॐ सर्वरोगविवर्जितायै नमः सर्वरोगविवर्जितायै नमः ॐ योगिध्यानान्तगम्यायै नमः ध्यानान्तगम्यायै नमः ॐ योगध्यानपरायणायै नमः ध्यानपरायणायै नमः ॐ त्रिशिखाविशेषज्ञायै नमः शिखाविशेषज्ञायै नमः ॐ वेदान्तज्ञानरूपिण्यै नमः वेदान्तज्ञानरूपिण्यै नमः ॐ भारत्यै नमः भारत्यै नमः ॐ कमलायै नमः कमलायै नमः ॐ भाषायै नमः भाषायै नमः ॐ पद्मायै नमः पद्मायै नमः ॐ पद्मावत्यै नमः पद्मावत्यै नमः ॐ कृतये नमः कृतये नमः
नमः ॐ गोमत्ये नमः गौतम्ये नमः ॐ गोमत्यै नमः गोमत्ये नमः ॐ गौर्यै नमः गौर्यै नमः ॐ ईशानायै नमः ईशानायै नमः ॐ हंसवाहिन्यै नमः वाहिन्ये ॐ नमः नारायण्यै नमः नारायण्ये ॐ नमः प्रभाधारायै नमः आधारायै नमः ॐ जाह्नव्यै नमः जाह्नव्यै नमः ॐ शङ्करात्मजायै नमः शङ्करात्मजायै ॐ नमः चित्रघण्टायै नमः घण्टायै ॐ नमः सुरन्दायै नमः सुनन्दायै नमः ॐ श्रियै नमः श्रियै नमः ॐ मानव्यै नमः मानव्यै नमः ॐ मनुसम्भवायै नमः सम्भवायै ॐ नमः स्तम्भिन्यै नमः स्तम्भिन्यै नमः ॐ क्षोभिन्यै नमः शोभिन्यै नमः ॐ मार्यै नमः आर्यै नमः ॐ ब्राह्मिण्यै नमः ब्राह्मिण्यै नमः ॐ शत्रुमारिण्यै ॐ शत्रुमारिण्यै ॐ नमः मोहिन्यै नमः मोहिन्यै नमः ॐ द्वेषिन्यै नमः द्वेषिन्यै नमः ॐ वीरायै नमः वीरायै नमः ॐ अघोरायै नमः घोरायै नमः ॐ रुद्ररूपिण्यै नमः रुद्ररूपिण्यै नमः ॐ रुद्रगामशिन्यै नमः रुद्रगामशिन्यै नमः ॐ पुण्यायै नमः पुण्यायै नमः ॐ कल्याण्यै नमः कल्याण्यै नमः ॐ लाभकारिण्यै नमः लाभकारिण्यै ॐ देवदुर्गायै नमः देवदुर्गायै ॐ नमः महादुर्गायै नमः दुर्गायै ॐ नमः स्वप्नदुर्गायै नमः दुर्गायै ॐ नमः अष्टभैरव्यै नमः भैरव्यै ॐ नमः सूर्यचन्द्राग्निरूपायै नमः सूर्यचन्द्राग्निरूपायै ॐ नमः ग्रहनक्षत्ररूपिण्यै नमः नक्षत्ररूपिण्यै नमः ॐ बिन्दुनाथकलातीतायै नमः बिन्दुनाथकलातीतायै नमः ॐ बिन्दुनाथकलात्मिकायै नमः बिन्दुनाथकलात्मिकायै ॐ नमः दशवाजभुजाकारायै नमः ॐ कलाषोडशसंयुतायै नमः संयुक्तायै नमः ॐ शास्यप्यै नमः काश्यप्यै नमः ॐ कमलायै नमः कमलायै नमः देव्यै नमः देव्यै नमः ॐ आदचक्रनिवासिन्यै नमः चक्रनिवासिन्यै नमः ॐ मृडाधारायै नमः धारायै नमः स्थिरायै नमः स्थिरायै नमः ॐ गुह्यायै नमः गुह्यायै नमः ॐ देविकायै नमः देविकायै नमः ॐ शुक्ररूपिण्यै नमः चक्ररूपिण्यै नमः ॐ अविद्यायै नमः विद्यायै नमः ॐ शार्वर्यै नमः चार्वर्यै ॐ नमः भुञ्जायै नमः भुञ्जायै नमः ॐ जम्भासुरमर्ह्ये नमः जम्बासुरनिर्हरिण्यै ॐ नमः श्रीकायै नमः श्रीकायै नमः ॐ श्रीकलायै नमः श्रीकलायै नमः ॐ शुभायै नमः शुभायै नमः कर्मनिर्मूलकारिण्ये नमः कर्मनिर्मूलकारिण्यै नमः ॐ आदिलक्ष्म्यै नमः आदिलक्ष्म्यै ॐ नमः गुणाधारायै नमः आधारायै नमः पञ्चब्रह्मात्मिकायै नमः ब्रह्मात्मिकायै नमः ॐ परायै नमः परायै नमः ॐ श्रुतये नमः श्रुतये नमः ॐ ब्रह्ममुखावासायै नमः मुखावासायै ॐ नमः सर्वसम्पत्तिरूपिण्यै नमः सर्वसम्पत्तिरूपिण्यै ॐ नमः मृतसञ्जीविन्यै नमः सञ्जीविन्यै ॐ नमः मैत्र्यै नमः मैत्र्यै नमः ॐ कामवर्जितायै नमः वर्जितायै नमः ॐ निर्माणमार्गदायै नमः मार्गदायै नमः ॐ मेघे नमः यै नमः ॐ कालिकायै नमः कालिकायै नमः ॐ क्षमायै नमः क्षमायै नमः ॐ सपर्यायै नमः सपर्यायै नमः ॐ गुणिन्यै नमः गुणिन्यै नमः ॐ भिन्नायै नमः भिन्नायै नमः ॐ निर्गुणायै नमः गुणायै नमः ॐ अखण्डतायै नमः खण्डितायै नमः ॐ शुभायै नमः शुभायै नमः ॐ स्वामिन्यै नमः स्वामिन्यै नमः ॐ वेदिन्यै नमः वेदिन्यै नमः ॐ शक्त्यायै नमः शक्त्यायै नमः ॐ शाम्बर्यै नमः शाम्भर्यै नमः ॐ चक्रधारिण्यै नमः चक्रधारिण्यै ॐ नमः दण्डिन्यै नमः दण्डिन्यै नमः ॐ मुण्डिन्यै नमः मुण्डिन्यै नमः ॐ व्याघ्रे नमः व्याघ्रे नमः ॐ शिखिन्यै नमः शिखिन्यै नमः ॐ सोमसंहितायै नमः सोमसंहितायै नमः ॐ चिन्तामणये नमः चिन्तामणये नमः ॐ चिदानन्दायै नमः चिदानन्दायै ॐ नमः पञ्चबाणप्रबोधिन्यै नमः पञ्चबाणप्रबोधिन्यै नमः ॐ बाणश्रेणये नमः बाणश्रेणये ॐ नमः सहस्राक्षे नमः सहस्राक्षे ॐ नमः सहस्रभुजपादुकायै नमः सहस्रभुजपादुकायै नमः ॐ सन्ध्यावडये नमः ध्यावलये नमः ॐ त्रिसन्ध्याख्यायै नमः सन्ध्याख्यायै नमः ॐ ब्रह्माण्डमणिभूषणायै नमः महानवनिभूषणायै नमः वासव्ये नमः वासव्ये नमः ॐ वारुणीसेव्यायै नमः वारुणीसेनायै नमः ॐ कलियायै नमः कलिकायै नमः ॐ मन्त्ररञ्जन्ये नमः रञ्जन्ये ॐ नमः जितप्राणस्वरूपिण्ये नमः प्राणस्वरूपायै ॐ नमः कान्तायै नमः कान्तायै नमः
ఓం కామ్యవరప్రదాయే నమః కామ్యవరప్రదాయే నమః ఓం మంత్రబ్రహ్మణ విద్యార్థాయే నమః బ్రాహ్మణ విద్యార్థాయే నమః ఓం నాదరూపాయే నమః నాదరూపాయే నమః ఓం హవిష్మత్యే నమః విష్మత్యే నమః ఓం అధర్విణ్యే నమః ధర్మణ్యే నమః ఓం శృత్యై నమః శృత్యై నమః ఓం శూన్యాయే నమః శూన్యాయే నమః ఓం కల్పనావర్జితాయే నమః కల్పనావర్జితాయే నమః ఓం సతయే నమః సతయే నమః ఓం సత్తాజాతాయే నమః సత్తాజాతాయే నమః ఓం ప్రమాయే నమః ప్రమాయే నమః ఓం అమేయాయే నమః అమేయాయే నమః ఓం ప్రమిద్యై నమః ప్రమిత్యే నమః ఓం ప్రాణదాయే నమః ప్రాణదాయే నమః ఓం గతయే నమః గతయే నమః ఓం అపర్ణాయే నమః వర్ణాయే నమః ఓం పంచవర్ణాయే నమః పంచవర్ణాయే నమః ఓం సర్వదాయే నమః సర్వదాయే నమః ఓం భువనేశ్వర్యై నమః భువనేశ్వర్యై ఓం నమః త్రైలోక్యమోహిన్యై నమః త్రైలోక్యమోహిన్యై ఓం నమః విద్యాయై నమః ఓం విద్యాయై నమః ఓం సర్వభర్యై నమః ఓం సర్వభర్యై నమః ఓం క్షరాయై నమః అక్షరాయై నమః ఓం అక్షరాయై నమః అక్షరాయై నమః ఓం హిరణ్యవర్ణాయై నమః హిరణ్యవర్ణాయై ఓం నమః హరిణ్యై నమః ఓం హరిణ్యై నమః ఓం సర్వోపద్రవనాశిన్యై నమః సర్వోపద్రవనాశిన్యై నమః ఓం కైవల్యపదవీరేఖాయై నమః కైవల్యపదవీరేఖాయై నమః ఓం సూర్యమండల సంస్థితాయై నమః సూర్యమండల సంస్థితాయై నమః ఓం సూర్యమండల మధ్యస్థాయై నమః సూర్యమండల మధ్యస్థాయై నమః ఓం మణ్యమండల స్థితాయై నమః మండల సంస్థితాయై నమః ఓం వాయుమండల మధ్యస్థాయై నమః వాయుమండల మధ్యస్థాయై నమః ఓం వ్యోమమండల స్థితాయై నమః వ్యోమమండల సంస్థితాయై నమః ఓం చక్రికాయై నమః చక్రికాయై నమః ఓం చక్రమధ్యస్థాయై నమః మధ్యస్థాయై ఓం నమః చక్రమార్గ ప్రవర్తిన్యై నమః మార్గప్రవర్తిన్యై నమః ఓం కిలాగోగ్రచక్రేషిన్యై నమః చక్రేశాయై నమః ఓం పక్షపతే నమః పక్షపతయే నమః ఓం పంక్తిపావనాయై నమః పావనాయై నమః ఓం సర్వసిద్ధాంతమార్గస్థాయై నమః సిద్ధాంత మార్గస్థాయై నమః ఓం షడ్వర్ణవర్జితాయై నమః వర్ణవర్జితాయై నమః ఓం శతరుద్రహరాయై నమః రుద్రహరాయై నమః ఓం హంత్యై నమః మంత్ర్యై నమః ఓం సర్వసంహారకారిణ్యై నమః సర్వసంహారకారిణ్యై నమః ఓం పురుషాయై నమః పురుషాయై నమః ఓం పౌరుష్యై నమః పౌరుష్యై నమః ఓం తుష్టయే నమః తుష్టయే నమః ఓం సర్వతంత్ర ప్రసూతికాయై నమః సర్వతంత్ర ప్రసూతికాయై నమః ఓం అర్ధనారీశ్వర్యై నమః అర్ధనారీశ్వర్యై నమః ఓం దేవ్యై నమః దేవ్యై నమః ఓం సర్వవిద్యాప్రదాయిన్యై నమః సర్వవిద్యాప్రదాయిన్యై నమః ఓం భార్గవ్యై నమః భార్గవ్యై నమః ఓం యాజుషీ విద్యాయై నమః యాదృశీ విద్యాయై నమః ఓం సర్వోపనిషదాస్థితాయై నమః సర్వోపనిషదాస్థితాయై నమః ఓం వ్యోమకోశికిలాక ప్రాణాయై నమః వ్యోమకేశాఖిల ప్రాణాయై నమః ఓం పంచకోశ విలక్షణాయై నమః కోశవిలక్షణాయై నమః ఓం పంచకోశాత్మికాయై నమః పంచకోశాత్మికాయై నమః ఓం ప్రతీచే నమః ప్రతీచే నమః ఓం పంచబ్రహ్మాత్మికాయై నమః బ్రహ్మాత్మికాయై నమః ఓం శివాయై నమః శివాయై నమః ఓం జగదారిణ్యై నమః జగచ్చరారణ్యై నమః ఓం పంచకర్మ ప్రసూతికాయై నమః ప్రసూతికాయై నమః ఓం వాగ్దేవ్యాభరణాకారాయై నమః వాగ్దేవ్యాభరణాకారాయై నమః ఓం సర్వకామ్యస్థితాయై నమః సర్వకామ్యస్థితాయై నమః ఓం అష్టాదశషష్టిపీఠికాయై నమః అష్టాదశచతుష్షష్టిపీఠికాయై ఓం నమః విద్యాయుతాయై నమః విద్యాయుతాయై నమః ఓం కాళికాకర్షణశ్యామాయై నమః కాళికాకర్షణశ్యామాయై నమః ఓం యక్షిణ్యై నమః దక్షిణ్యై నమః ఓం కిన్నరేశ్వర్యై నమః నరేశ్వర్యై నమః ఓం కేతక్ష్యై నమః కేతకే నమః ఓం మల్లికాయై నమః మల్లికాయై నమః ఓం అశోకాయై నమః శోకాయై నమః ఓం వారాహ్యై నమః వారాహ్యై నమః ఓం ధరణ్యై నమః ధరణ్యై నమః ఓం ధ్రువాయై నమః ధ్రువాయై నమః ఓం నారసింహ్యై నమః నారసింహై నమః ఓం మహోగ్రాస్యాయై నమః మహోగ్రాస్యాయై నమః ఓం భక్తానామార్తినాశిన్యై నమః భక్తానామార్తినాశిన్యై నమః ఓం అంతర్బలాయై నమః అంతర్బలాయై నమః ఓం స్థిరాయై నమః స్థిరాయై నమః ఓం లక్ష్మ్యై నమః లక్ష్మ్యై నమః జరామరణనాశిన్యై నమః జరామరణనాశిన్యై నమః ఓం శ్రీరంజితాయై నమః శ్రీరంజితాయై నమః ఓం మహాకాళాయై నమః మహాకాళాయై నమః ఓం సోమసూర్యాగ్నిలోచనాయై నమః సోమసూర్యాగ్నిలోచనాయై నమః ఓం అదిత్యై నమః అజితై నమః ఓం దేవసూత్రే నమః ఓం దేవమాత్రే నమః అష్టపుత్రాయై నమః అష్టపుత్రాయై ఓం నమః
अष्टयोगिन्यै नमः योगिन्यै ॐ अष्टप्रकृतये नमः प्रकृतये नमः अष्टाष्टविभ्राजिन्यै नमः अष्टविभ्राजिन्यै नमः ॐ विकृताकृतये नमः कृतये नमः ॐ दुर्भिक्षध्वंसिन्यै नमः दुर्भिक्षध्वंसिन्यै ॐ नमः देव्यै नमः देव्यै नमः ॐ सीतायै नमः सीतायै नमः ॐ सत्यायै नमः सत्यायै नमः ॐ रुक्मिण्यै नमः रुक्मिण्यै नमः ॐ ख्यातिजायै नमः ख्यातिजायै नमः ॐ भार्गव्यै नमः भार्गव्यै नमः ॐ देव्यै नमः देव्यै नमः ॐ देवयोनये नमः देवयोनये नमः ॐ तपस्विन्यै नमः तपस्विन्यै नमः ॐ शाङ्कर्यै नमः शाङ्कर्यै नमः ॐ महाशोणायै नमः महाशोणायै नमः ॐ गरुडोपस्थितसंस्थितायै नमः संस्थितायै नमः ॐ सिंहिकायै नमः सिंहगायै नमः ॐ व्याघ्रगायै नमः व्याघ्रगायै नमः ॐ देव्यै नमः देव्यै नमः ॐ वायुगायै नमः वायुगायै नमः ॐ महाद्रिगायै नमः महाद्रिगायै नमः ॐ अकारादिक्षकारान्त सर्वविद्यादिदेवतायै नमः षकारान्त सर्वविद्याधिदेवतायै नमः ॐ मन्त्रव्याख्यनिपुणायै नमः व्याख्यानिपुणायै नमः ॐ ज्योतिषशास्त्रैकलोचनायै नमः ज्योतिश्शास्त्रैकलोचनायै नमः ॐ इडापिङ्गलिकामध्यसुषुम्नायै नमः पिङ्गलिका मध्यसुषुम्नायै नमः ॐ ग्रन्थिवेदिन्यै नमः ग्रन्थिभेदिन्यै नमः ॐ कालचक्राश्रयोपेतायै नमः कालचक्राश्रयोपेतायै नमः ॐ कालचक्रस्वरूपिण्यै नमः कालचक्रस्वरूपिण्यै नमः ॐ वैशारद्यै नमः वैशारथ्यै नमः ॐ मतिश्रेष्ठायै नमः श्रेष्ठायै नमः ॐ वरिष्ठायै नमः वरिष्ठायै नमः ॐ सर्वदीपिकायै नमः सर्वदीपिकायै नमः ॐ वैनायक्यै नमः वैनायक्यै नमः ॐ वरारोहायै नमः वरारोहायै नमः ॐ श्रोणीवेलायै नमः श्रोणीवेलायै नमः ॐ बहिर्वल्ये नमः बहिर्वलये नमः ॐ बिल्विण्यै नमः जम्भिन्यै नमः ॐ जम्भिन्यै नमः भिन्यै नमः ॐ जृम्भकारिण्यै नमः जम्भकारिण्यै ॐ नमः गणकारिण्यै नमः गणकारिण्यै नमः ॐ शरण्यै नमः ॐ शरण्यै नमः ॐ चक्रिकायै नमः चक्रिकायै ॐ नमः अनन्तायै नमः अनन्तायै ॐ नमः सर्वविद्यचिकित्सायै नमः सर्वव्याधिचिकित्सायै नमः ॐ देवक्यै नमः देवक्यै नमः ॐ देवसङ्काशायै नमः देवसङ्काशायै नमः ॐ वारिधये नमः वारिधये नमः ॐ करुणाकरायै नमः करुणाकरायै नमः ॐ शर्वर्यै नमः सर्वर्यै ॐ नमः सर्वसम्पन्नायै नमः सर्वसम्पन्नायै नमः ॐ सर्वपापप्रभञ्जन्यै नमः सर्वपापप्रभञ्जन्यै नमः ॐ एकमात्रायै नमः एकमात्रायै नमः ॐ द्विमात्रायै नमः मात्रायै नमः ॐ त्रिमात्रायै नमः त्रिमात्रायै नमः ॐ परायै नमः परायै नमः ॐ अर्धमात्रपरायै नमः अर्धमात्रापरायै नमः ॐ सूक्ष्मायै नमः सूक्ष्मायै नमः ॐ सूक्ष्मार्धपरायै नमः सूक्ष्मार्थपरायै नमः ॐ परायै नमः परायै नमः ॐ एकवीरायै नमः एकवीरायै नमः ॐ विशेषाख्यायै नमः विशेषाख्यायै नमः ॐ षष्ठीदेव्यै नमः षष्ठीदेव्यै नमः ॐ मनस्विन्यै नमः मनस्विन्यै नमः ॐ नैष्कर्म्यायै नमः नैष्कर्म्यायै नमः ॐ निष्कलालोकायै नमः निष्कलालोकायै नमः ॐ ज्ञानकर्मादिकायै नमः ज्ञानकर्माधिकायै नमः ॐ गुणायै नमः गुणायै नमः ॐ स्तम्भायै नमः सन्दोहायै नमः ॐ व्योमाकारायै नमः व्योमाकारायै नमः ॐ निरूपितायै नमः निरूपितायै नमः ॐ गद्यपद्यात्मिकायै नमः गद्यपद्यात्मिकायै नमः ॐ वाण्यै नमः वाण्यै नमः ॐ सर्वालङ्कारसंयुतायै नमः सर्वालङ्कारसंयुतायै नमः ॐ साधुबन्धपदन्यासायै नमः साधुबन्धपदन्यासायै नमः ॐ सर्वोकसे नमः सर्वोकसे नमः ॐ वरायै बलायै नमः घटिकाबलायै नमः षट्कर्मिण्यै नमः ॐ षट्कर्मिण्यै नमः कर्कशाकारायै नमः कर्कशाकारायै नमः सर्वकर्मविवर्जितायै नमः ॐ सर्वकर्मविवर्जितायै नमः आदित्यवर्णायै नमः ॐ आदित्यवर्णायै नमः अपराण्यै नमः ॐ अपराण्यै नमः कामिन्यै नमः ॐ कामिन्यै नमः वररूपिण्यै नमः ॐ वररूपिण्यै नमः ब्रह्माण्यै नमः ॐ ब्रह्मा
ब्रह्माण्ये नमः ब्रह्मसन्तानायै नमः ब्रह्मसन्तानायै नमः वेदवागीश्वर्यै नमः वेदवागीश्वर्यै नमः शिवायै नमः शिवायै नमः ॐ पुराणन्यायमीमांसा धर्मशास्त्रागमश्रितायै नमः पुराणन्यायमीमांसा धर्मशास्त्रागमश्रुतायै नमः ॐ सद्यो वेदवत्यै नमः विद्यादिदेवतायै नमः विश्वेश्वर्यै नमः ॐ विश्वेश्वर्यै नमः जगद्धात्रे नमः जगद्धात्रे नमः विश्वनिर्माणकारिण्यै नमः ॐ विश्वनिर्माणकारिण्यै नमः वैदिक्यै नमः ॐ वैदिक्यै नमः वेदरूपायै नमः विनाव्यङ्कटेशं ननाथो ननाथः सदा व्यङ्कटेशं स्मरामि स्मरामि हरे व्यङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं वेङ्कटेश प्रयच्छ प्रयच्छ नमो